ख्रीस्त जन्म परब राती केर मिस्सा 24 दिसंबर 2024। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 2 वचन संख्या 1 से 14। सूचना सुनाब। देहत गिरजा में जन्म परब राती मिस्सा के पाठ और उपदेश के दिसंबर 25 तारीख बिहान के गिरजा बिनती लगिन चाहे सांझी के गिरजा बिनती लगिन हो गांव प्रचारक मन लेजेक पारेन। चाहे और गोटेक मिस्सा है प्रभात मिस्सा, प्रभात मिस्सा के पाठ और उपदेश के हो लेजेक पारेन। एखन सुसमाचार पाठ के सुना। वो दिन मन में काइसर अगुस्तुस गोटा दुनिया केर घर सुमारी लेजे केर राज हुकुम फेरियालक। ये पहला घर सुमारी रहे और वो समय क्यूरिनियुस सीरिया केर देवान रहे। सोभे मन नाव लिखवाएक लगिन अपन अपन भुइयार नगर जात रहाए। जोसेफ दाऊद घराना और वंश के रहे सेले वो गलीलिया के नाजरेत से यहूदिया में दाऊद के नगर बेथलेहम गेलक, जकर से वो अपन गर्भवती स्त्री मरियम साथे नाव लिखवाओक। वो मन वहां रहाए से कन मरियम के जन्म देवे के दिन पुरलाक और वो अपन पहिलौटा बेटा के जन्म देलक और के लेदरा छतरा लुगा से लपेट के काठूत में सुताई देलक, कारण कि धर्मशाला में वो मन लगिन ठाव नहीं रहे। वो राइज में भेड़ी चरवाहा मन डांड बटे रहत रहे। वो मन राइत कन पारी पारी गोठ केर पहरा करत रहे। अचानक प्रभु के दूत वो मन टिन I ठड़ालाक। ईश्वर केर बड़ाई वो मन केर चैरो चगुर्दी चमक उठलाक और मन मूर्खे डराई गेलाय। मगर स्वर्गदूत मन के कहला ना डराऊ, देखो मोई रावरे मन के सब आदमी मन लगिन अनाहित खुशी केर खबर सुनात हूँ। आज दाऊद केर नगर में रावरे मनक मुक्तिदाता प्रभु क्रिस्त केर जन्म हुई है। रावरे मनु के ई चिन्हा से जाइन लेवाब। रावरे मन एक जन बालक छुआ के लुगा से लपटल और कठुत में सुतल पवाब। अचानक वो दूत संगे स्वर्गीय फौद केर बड़का गोहड़ा दिसलाल, जे ई कह के ईश्वर के बड़ाई करत रहे। सबसे ऊंच ईश्वर में, सबसे ऊंच स्वर्ग में ईश्वर के बड़ाई होग और धरती में ओकर बरकत पवाल आदमी मन के शांति मिलोग। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कमाई फादर फ्रेडरिक संत मायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि यीशु अपन जन्म बेरा मानवा मन के तिरस्कार, घटी टूटी, निस्सहायता और लाचार अवस्था में एक होलाइन और ओकर जन्म से सब मानवा मन के अनैत खुशी, मुक्ति और शांति के वरदान मिलक। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय के ईश्वर हमार जीवन के अवस्था में एक होयन और हमार ऊपरे खुशी, मुक्ति और शांति के वरदान बरसाएं। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु ईश्वर के बेटा होई के हों हमार गरीब और घटी टूटी यानी अभाव के परिस्थिति में भागीदार होए लगिन गोटे गोहर घरे जन्म लाइन। वो खोजताई होले राजमहल में जन्म लेजक पड़ताई, ओकर बदले ओके जानवर मन के कटूत में सुतल गेलक और लेदरा छतरा लुगा में लपेट देवल गेलक। ओकर जन्म बेरा अपन नीच आदमी मान द्वारा हो वो तिरस्कार करल गेलाय, कारण कि आज के सुसमाचार पाठ काहेल कि जन्म बेरा क्यों के धर्मशाला में हो जगह नहीं देलाय। वचन संख्या 7 अध्याय 2 के अनुसार आज के परब लगिन देवाल सुसमाचार पाठ काहेल कि ईश्वर के बेटा और मसीह राजा ये धरती में शक्तिशाली राजकुमार लेके जन्म नहीं लेगे, मगर ये गरीब, कंगाल, असहाय और लाचार बालक के रूप में जन्म लेगे। एखन हो वो मानवा मन के घटी टूटी माने अभाव में गरीब, असहाय और असुरक्षा के परिस्थिति में भागीदार होवेन। दुनिया के रई चलैया अगुस्तुस कैसर महाराजा के चलते स्वर्ग के राजा के अपन जन्म जगह छोड़ के बेथलेहम जाए पड़लक और वहां जन्मे पड़लक। दुनिया के गोटेक महाराजा केर राज हुकुम के चलते मरियम के अपन गर्भावस्था के आखिरी समय अपन जगह नाजरेत छोड़ के उतना दूर बेतलेहम जाए पड़ला, सिर्फ एक राजा के राज हुकुम के चलते। आज तक हमार दुनिया के राज चलैया मन अपन राजनीति के फायदा लगिन गरीब मन के अपन जमीन जगह के छोड़ के भागे कहें, गरीब चासी मन के नुकसान करैया नया नया कानून मन के पास करके वो मन के और कंगाल परिस्थिति में गिराई देवे। इसन परिस्थिति में यीशु है गरीब मन के सहारा है काहे जन्म बेरा उखो उसने है कर लाए। सुसमाचार पाठ कायल की जन्म बेरा क्यों ईश्वर के बेटा के धर्मशाला में हो जगह नहीं दिलाए, दूसरा मन नहीं अपन निज आदमी मन है कोनो ठाव नहीं दिलाए। उतना ठंडा रात खन आदमी मन के दिल हो ठंडा हो गया। एक आयो के अपन जन्म दुख बेरा हो अपन नीच आदमी मन है जगह नहीं दिलाए, उकर ऊपरे एक कोटो दया नहीं कर लाए। वो मन के दिल कितना कठोर बन गया। आखिरी में मरियम के गाय गोरू और भेड़ी छिगरी मन के माझे ईश्वर के बेटा के जन्म देवे पड़ला। जानवर मन यानी गाय गोरू और भेड़ी मन ईश्वर के बेटा के स्वीकार कर लाए, मगर मनवा मन नहीं कर लाए। कभी कभी आदमी मन जानवर मन से हो ज्यादा नीच स्तर में उतरे पड़े। अगर हमार नीच आदमी मन जैसन की घर के आदमी मन, खानदान और रिश्तेदार मन, पड़ोसी मन हमरे के कहें तो यहाँ से भाग, मोय तो के देखे नहीं को जाऊं, तो के देखे नहीं को जाऊं, तब हमरे के कैसन लागेल। जब आदमी मन हमरे के तिरस्कार करें, चाहे अपन बीच में ग्रहण करें नी खोजें, सेखन हमार इमानुएल हमार संगे आए। इमानुएल के माने ईश्वर हमार संगे आए और हमार संगे रहेक लगिन। आज के दिन में जन्म लेक लाए, आज के राती जन्म लेक लाए। यीशु के नमूना और सहारा हमरे के दिलासा और सहारा देवेल की। आज राती के सुसमाचार पाठ साफ बतायल कि यीशु अपन जन्म बेरा मानवा मन के तिरस्कार, घटी टूटी निसहायता और लाचारी अवस्था में ये खोलाए। वहे बालक यीशु एखन भी नया नया तरीका से जन्म लेगा थाए, हमरे के ईसन ईसन अवस्था में साथ देवे के लगे, कारण कि वो इमानुएल होवेक लगिन जन्म लेके लाए, जकर माने है कि ईश्वर हमार संगे आए। होले ईसन ईसन अवस्था बेरा का यीशु हमार संगे ना खाएंगी जरूर आए, मगर उके चीने के लगिन विश्वास के जरूरत आए। का हमरे अपन अभाव और असहाय अवस्था में ओकर उपस्थिति और सहारा के अनुभव कारिल की। दूसरा प्रकार से लागू करा बोले, अगर क्यों घटी टूटी में पड़ल आदमी के देखिल होले, वो आदमी के कंगाल अवस्था में आइज जन्माल बालक यीशु के देखिल की, अगर हमरे आंख बंद करिल और कोनो नहीं करिल होले यीशु कहाँ जनही माए, नहीं जनही माए। सोब मनवा मन के दिल सच्चा प्यार, शांति और मुक्ति लगिन भूखाला है। मदर तेरेसा कही रहा है कि धनी मन हो एक प्रकार से गरीब एक आए, उमन आयो मन से और परिवार से और समाज से सच्चा प्रेम, सेवा, सुसेर, जतन, इज्जत, चाहे मान सम्मान और सुरक्षा पावे के लिए भूखल और प्यासल आए। कई नोटो परिवार में छुआ मन हो सच्चा प्रेम लगे भूखल आए। वो मन माई बाप से दुलार प्यार ठीक से नहीं पावे, कारण कि माई बाप मन अपन काम धंधा, व्यवसाय और राजनीति में इतना व्यस्त और डूबल आए कि छुआ मन लगे समय देवे नहीं पा रहे। सेकर से वो मन माई बाप बट से तिरस्कार करल जाता है। कई नौजन विशेष करके आबा मन सोप खान मोर काम है, मोर काम है, मोर समय न खे कही के छुआ मन लगे समय त्याग करे नहीं खोजेन, सेकर से आइज माई बाप के सोचे चाहिए कि जन्म पर बेरा छुआ मन लगे सबसे बढ़िया उपहार चाहे पुरस्कार काहे के, सबसे बढ़िया गिफ्ट काहे के, नया लुगा, mobile phone, bike, scooty, motor गाड़ी, रोटी पिठा एके की उकर से हो ज्यादा मूल्यवान भेंट उपहार है के छुआ मन लगे समय देवे, समय के त्याग करे, ये मूल्यवान भेंट उपहार देविल की। आइज केर पाठ कहल कि मरियम अपन नव जन्माल बेटा के कटुत में सुताई देलक। वचन संख्या 7 में लिखला है। मगर यखन यीशु के चरनी में जन्म लेजेक और कटुत में सुतेक दरकार है कि? बिल्कुल नहीं। आज हमार दिल है ओकर लगे गोटे चरनी है के वो हमार दिल में जगह खोजे आवे का। बालक यीशु हमार व्यस्त, स्वार्थी, पापी और अशांति से भरल दिल में जगह पाबाई कि तिरस्कार करल जबाई। बालक यीशु हमार पाप रूपी दिल के दूरा ठोक ठोकाएं का हमरे अपन दिल के दूरा के ओकर लगे खोलब कि बंद रखब? का वो हमार दिल में जगह पाबाई कि हमरे बेथलेहम के आदमी मन लेके ओके भगवाई दवा? हमरे पूरा विश्वास से कहा, आओ प्रभु आओ, मोर कमजोर लाचार पापी दिल में जन्म लेगो, मोर दिल में बसा करो। मैं स्वीकार कराता हूँ कि रवरे हैं मोर एकमात्र दिलासा, सहारा, मुक्ति और शांति है कि शकर से जन्म परब खाली नया लुगा, गीत गोविंद, नाच दे, रोटी पिठा, खाना पीना और रीज रंग के परब ना लगे, मगर आत्मिक तौर से यीशु हमार दिल में जन्म ले जे के अनुभव है के। आइज केर पाठ अनुसार मुक्तिदाता यीशु के जन्म खबर सबसे पहले जेरूसलम के पंडित मन और धर्म अगुआ मन के नहीं, मगर गरीब अज्ञानी गंवार चरवाहा मन के देवल गेला। एक स्वर्गदूत दिस्तर होई के उमन के कहला, देखो मैं रौरे मन के शुभ आदमी मन लगे अनैत खुशी के खबर सुनात हूँ। आज दाऊद के नगर में रौरे मनक मुक्तिदाता प्रभु क्रीस के जन्म होइए। अध्याय 2 वचन संख्या 10 और 11 में लिखला है। और ये जन्म संदेश देवल पाचे स्वर्गदूत, ये जन्म संदेश देवल पाचे स्वर्गदूत सेना के गाना सुनालक। सबसे ऊंच स्वर्ग में ईश्वर के बड़ाई हो और धरती में ओकर भरकैत पवल, ओकर कृपा पवल आदमी मन के शांति में लोग। अध्याय 2 वचन संख्या 14। यीशु के जन्म से सबसे ऊंच स्वर्ग में ईश्वर के बड़ाई दिस्तर होला और ताजुब के बात है के पंडित, बुद्धिजीवी और धनी धनी आदमी मन के नहीं, मगर चरवाहा मन नियर गरीब दुखी आदमी मन ईश्वर के कृपा पवल आदमी मन बनलाइन और वो मन के शांति के वरदान मिलक। सेकर से आइज देवाल पाठ से हमरे जाने परिल कि अपन बेटा यीशु के भेजक द्वारा आबा ईश्वर मानव जैतु पृथ्वी तो महान वरदान बरसा है। नंबर 1 अनैत खुशी वचन संख्या 10 में आए, नंबर 2 मुक्ति वचन संख्या 11 में, और तीसरा वरदान ओकर बरकैत पवल आदमी मन के शांति वचन संख्या 14 में आए। पहला वरदान के पाई के आज हमरे अनैत खुशी मनाती। हमार खुशी के मुख्य कारण ये ना लगे कि हमरे मन नवा नवा लुगा पी दी, जकमक सिंगर पत्थर देखा थी, बढ़िया गीत गोविंद सुना थी और नचा थी डेगा थी। बेथलेहम के गोहर घरे ये सब एक कोटू नहीं रहे, वहां तो गोरगोरा की गोरगोरा हालत एकला रहे। हमार खुशी के असल कारण यह है कि हमार पापी दुनिया के एक के आसरा, एक के शांतिदाता और जीवन देवैया प्रभु ख्रिस्त जनई आए। खुशी मनाओ। दूसरा वरदान है कि मुक्ति यानी पाप के बंधन से छुटकारा। यीशु के जन्म से सब जैत पैत और देश विदेश के मनवा मन लगे मुक्ति के डहर खुल गया। नहीं हले के जाने हमरे आज कहाँ रही रहती। हमरे यीशु द्वारा पाप मन से मुक्ति पाए, मगर बेर बेर पाप और बुराई के बंधन में फंस जाइला। आई जो हमरे पाप बुराई और खराब चाल के दशा में गिरल पड़ला है, क्योंकि मन अशांति हताश निराशा के बंधन में फंसल आए। हमरे के ये बंधन मन से उबर करे लगिन वो बेर बेर जन्म ले गयन। सेकर से आज हमार दिल खुशी और धन्यवाद के भाव से नाइच उठा थे। हमरे विनती कराती, हे अबा राउर बेटा के वरदान लगिन धन्यवाद, ओकर मुक्ति के दान लगिन धन्यवाद, राउर असीम प्रेम लगिन धन्यवाद। हे मुक्तिदाता बालक यीशु, आई के मौके पाप खराब चाल स्वार्थ घमंड अशांति अनमेल के बंधन से मुक्ति प्रदान करो। तीसरा वरदान है कि शांति। चरवाहा मन लेके आइज हमरे मन हो ईश्वर के विशेष आशीष कृपा चाहे बरकत पावल आदमी बन जाही। आज प्रभु हमार ऊपरे हो शांति के वरदान बरसात है, तब हमरे कैसन अशांति में रहब। हमार दिल में और परिवार में एखन कौन विषय में अशांति है, का अनबना है, का झगड़ा है। अगर हमार परिवार और समाज में अशांति और अनमेल है, बोले के हटाए लगिन आगमन के समय कोनो कदम उठा ली की अगर नहीं उठा ली होले एखन हो हमरे उके दूर करे लगिन शांति के राजकुमार यीशु से आशीष कृपा मांगा। आज हमरे के शांति के वरदान देवल जाते, उके हमार टेन रखे के लगिन नहीं मगर दूसरा मन के उके बांटे के लगिन। हमरे परिवार और गांव में शांति के दूत लेके चला थी कि अशांति के भूत लेके का परिवार और गांव टोली में हमरे मन अनबन अनमेल और अशांति सिरजे के कारण बहिनी। आखिरी में हमरे फिर से सोच लो आप और विचार कराओ, हमरे के पाप में गिरल अवस्था से हाथ धैर्य के उठाए, पाप के गुलामी से उद्धार करे, ईश्वरीय जीवन में भागीदार बनाए, ईश्वर संगे मेल करवाए, असल प्रेम के डाहर देखाए, शांति के बरकत और अनंत जीवन देवे लगिन। आबा ईश्वर एतेक बड़ वरदान और में अपन बेटा यीशु के दे दिलाए और आइज हों देवा थाई। हमार दिल से घिन भाव निकलाई के प्रेम भाव भरे लगिन, ओके पाप से धोई के पवित्र करे लगिन, हमर अंधार के भगवाई के इंजोत लाने लगिन, अशांति से दूर करके शांति देवे और हताश उदास मन के हटाई के हमरे के आसरा भरे के लिए यीशु फिर से हमार दिल रूपी चरनी में जन्म ले गए, जहां हमरे उके दिल रूपी कठुत में जगह देवा। मगर काई जन यीशु के पूरा जगह देविल, वो हमार ठीन आवेन बत्ती धैर के और हमरे अंधार में रहे पेथियाइल, वो आवेन जीवन देवे और हमरे पापे में रहे पसंद करे, वो आवेन शांति देवे और हमरे अनमेल और अनबन में रहे खोजिल, वो आवेन गरीब बन के और हमरे गरीब मन के हमार मान से और काम से बाहरे रखे खोजिल। होले वो कहाँ और कैसन जन्म लेक बाई, जितना बेर के अस्वीकार कर ली ओकर लगिन आज खूब दुखी हुआ और पूरा विश्वास से ओके हमार दिल के चरनी में स्वागत करब। विनती, हे स्वर्गीय आपा, सबसे ऊंच स्वर्ग में रवरे के महिमा होक, रवरे हमर लेखे मनुष्य बन के हमार दिल और जीवन में प्यार ऊपरे प्यार और कृपा ऊपरे कृपा बरसाली, हमरे के आशीष देव के हमरे रवरे के प्रेम मुक्ति और शांति के वरदान के हमार दिल में जोगाई के रखब और के दूसरा मन के बांटे परब। आमीन।